अच्छा बियाहे से पहले लइका लोग के लगे इतना ना बात रही कि वो लोग के बतिये नहीं ओराई, रात रात भर बतियाई लो तबो वो लोग के बात ना ओराई। बतियाते बतियाते वो लोग बिहान कर दिलो। आ लड़की लोग अगर कही लो रखे खातिर तब मुंह फुला लो, रिसिया जाइलो, फिर रखे के कहतारी। आ उहे बियाहवा बदवा जब मेहरारू अपने नैहर चले तारी सन 2-4 महीना बाद, तब पति लोग फोनवे कइल बंद कर देता। उहे लड़का लोग जब बियाहे से पहले रात रात भर बतियाइलो, उ लोग फोनवे कइल छोड़ देता। आ करतो बालो 2-4 दिन बाद तो पूछत लोग का खइलू, का पीलू, कहाँ घुमलू, कहाँ गइलू। बस इतने 2-3 गो बस बात कह के आ कहत लोग रखो हम बड़ी बिजी बानी। का जाने जो उ बतिया कहाँ उड़ा जाता, खत्म हो जाता कुल बतिये। जौन बतिया पहले से कुल बतिया उतने उ सब बतिया खत्म हो जाता। ना जाने बियाहवा होते काहे काहे लइकवा इतना बदल जाता रसन। आ यही खातिर इहे कारण बाकी पति पत्नी में खूब लड़ाई होता, कचक के लड़ाई होता। अगर पत्नी कहत रही कि काहे हमसे बतियावत नहीं खा, बोलत नहीं खा, तब पति कहत रहे का बतियाई, सब बतिया तो आदमी बतियाई ले ले बाटे, तो बतियाई कौन चीज, कोनो बतिये नहीं थे। ई हाल बाटे आजकल के लइका लोग के।